बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। उफ। हट। पता नहीं ये गांव म रहि के अउ कतका सजा काटे ला पड़ही। एसी के तो सपनाच रह गे, पंखा घलोक नसीब नहीं हे। जब देखो तब लाइटेच गोल रहिथे। त मैं ह कब काम आहूं? इही सब काम करे बर तो आए हों ए घर म। अरे मोर जान, ते अतेक गुस्सा काबर होथस? कुछ दिन के बात अउ हे, फिर मैं तोला सोना चांदी ले लाद देहूं। हटो जी, छोड़ो, रहन दो। तुंहर सब चिकनी चुपड़ी बात ला सुन सुन के ना मोर कान ह घलोक पाक गिस हे। एक ठक 100 रुपया के नथनी ला तो ला के दे नी सकेव, अउ कहिथव सोना चांदी म लादहूं कहिके। अरे मैं सच कहत हूं मीना, बाबूजी के मरे के बाद सब्बो घर द्वार, खेत खलियान बेच के हमन ना शहर जाबो, बंगला बना के रहिबो। अरे कार म घूमबो, कार म। सच? तुमन सच कहत हो जी? सच में? फिर मैं और आप ना हनीमून जाबो, हनीमून। हनीमून? हाँ। ये कौन शहर के नाम है वो? अब महू ला का पता जी, वो टीवी के सीरियल में सुनथंव हनीमून जाबो कहिके, तब महू कहत हंव। ले चल ठीक हे, कोनो ला पूछ लेबो ये कौन सा शहर हे, त हमन जरूर जाबो अब, ठीक हे? हाँ। मैं सब जान गेंव वो, ते वो बसंती के कारण मोर ले नाराज हस ना? मैं कसम खा के कहत हूँ, आज के बाद कोई भी लड़की की तरफ आंख उठा के नहीं देखूं। सच मा जी, ते बसंती कोती नहीं देखस ना? अरे, ते नहीं जानस? मैं ना, मैं तोर ले बहुत मया करथूं वो। कइसे जानहूं? कभी बताए हस? आज मैं तोला बतात हूँ कि मैं तोर ले कतका मया करथूं। बिल्ली ह चूहा ले, डॉक्टर ह मरीज ले, नेवला ह सांप ले। बस, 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 अइसे मया करथस ते मोर ले? हे भगवान, हाँ? मैं तो समझत रहेंव ते कहिबे लैला ह मजनू ले, हीर ह रांझा ले, हाँ? अउ का? कर देस ना पुराना टाइप के बात। अरे उषा, मैं तोर ले लेटेस्ट मया करथूं वो। मैं कइसे जानहूं कि ते मोर ले कतका मया करथस? ओकर बर तोला ना मोला 5 मिनट के समय देला पड़ही। ते मोला अभी बता। ठीक है, 2 मिनट। नहीं केहेंव ना। 1 मिनट। अभी बता बोलेंव ना। एकर ले कम समय में मैं नहीं बता सकूं। अच्छा ठीक है, अब जल्दी बता, मोर कान ह तरस गे हे सुने बर। पहिली आँखी ला बंद कर। आँखी ला काबर? मोला शरम आथे। चल ठीक। हाँ, ये ह तो अपन आँखी ला बंद कर दिस। अब आप मन भी अपन आँखी ला बंद कर दो, मैं 1 मिनट बाद आपसे मिलत हूँ, ठीक है? आजा।